ए कुड़िये, तेरा देर अत्थरुएं दा गेदा पैग नक मनान। ते हाली तोड़ी निं आया ऐ। ते उप्परा लाकडाउन बी चला दा ई, दिक्खां कुतै कुत्थै जाई पुज्जेआ भला। कौन? पिकनिक निं होंदा, पिकनिक होंदा मम्मी। तूं सनाना मिगी पैकनिक ते पिकनिक, तूं कोई मेरी ओह्दी अंग्रेजी मास्टर लग्गी दी ऐ? चन्ने दे इ'यै दंद बनी जान तेरे। चल भला फोन अग्गें दिक्खेआ। आइयां बड्डियां। यार, कुतै फोन आई गेआ, इक मिंट। ओ हो हो हो, मम्मी दा फोन। हैलो, हां मम्मी। हां, कुत्थै पुज्जा? हिमाचल गै जां जम्मू पुज्जी आया तूं? उप्परा लाकडाउन बी चला दा ई आ। है निं पता लग्गा यार, इत्थै मिगी जम्मू ऐ जां हिमाचल ऐ, पता गै निं लग्गा दा किश ऐ। में केह् सनां, इत्थै बाह्र बोर्ड बी निं लग्गे दा कोई। तूं मिगी इन्ना सना भला टोल किन्ने पेई गे न? फिर अ'ऊं सनानी आं कुत्थै पुज्जा तूं। टोल मम्मी 10-10 मिंट बाद कोई चार पंज पेई गे होने न। आहो। चार पंज टोल पेई गे, ओह् बी 10-10 मिंट बाद। शुक्र ऐ मालक दा। मम्मी, तुस आखा दे शुक्र ऐ, इत्थै मेरे पंज छे टोल पेई गे न ते 500 रपेआ मेरा टोल दा लग्गी गेआ। तुस आखा दे शुक्र ऐ, चंगे ओ तुस। ना बच्चा, मेरा एह् मतलब थोड़े हा जे रस्ते च तुगी चार पंज 10-10 मिंट बाद टोल पेई बी गे ते एह्दा मतलब तूं जम्मू पुज्जी बी गेदा। ते बच्चे बच्चे गी पता। हैं? एह् ते में सोचेआ गै निं मम्मी। तुस बी सुन लैओ, जे तुसें रस्ते च 10-10 मिंट बाद चार पंज टोल पेई जान, एह्दा मतलब तुस जम्मू पुज्जी गेदे ओ। Thank U mummy. बारी बरसी खटन गेआ सी, खटके लेआंदे चौल। हून तुसें घबराना निं, जम्मू च लाई ओड़ेआ इक होर टोल। जम्मू आह्ले, शेयर करेओ दब्बियै जिन्ना होई।